सवाल कयो वियो आहे त चार चार रकातूं तरावीह नमाज़ जूं गॾाए पढ़ी सघजनि थियूं या न। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। तरावीह नमाज़ के चार चार रकातूं गॾाए पढ़े थो हिकिड़े सलाम सां ऐं ॿिनि रकातुनि खां पोइ क़ाइदो वेहे थो यानी अतहियातो ॿिनि रकातुनि खां पोइ पढ़े थो त ईअं करणु जाइज़ आहे, यानी चार रकातूं तरावीह जी नमाज़ जूं मिलाए पढ़णु जाइज़ आहिनि। अलबत्ता इहो मुतारिफ़ ऐं मशहूर तरीक़े जे ख़िलाफ़ हुजण जे करे मकरूह तंज़ीह में शुमार थींदो। जीअं अल्लामा आइनी रहमहुल्लाह ताला पंहिंजी किताब अल बिनाया जे अंदरि फरमाए थो त फहादा सरीहुन बिइंतिफाइल कराहते अनिल अरबाए इदल अरबाउ जाज़त अनित तरावीह। कोई शख्स तरावीह नमाज़ के गॾाए चार पढ़े थो ऐं हिकिड़ो सलाम करे थो ऐं विच में अतहियातो बि वेहे थो त इहो बग़ैर कंहिं कराहत जे जाइज़ आहे। छाजे करे जो इमाम आज़म अबू हनीफा रहमहुल्लाह ताला वटि 8 ताईं पढ़ण जी इजाज़त आहे ऐं साहिबेन वटि 4 ताईं पढ़ण जी इजाज़त आहे, यानी 4 में कंहिंजो बि इख़्तिलाफ़ न आहे। इन जे करे इहो बग़ैर कंहिं कराहत जे जाइज़ आहे। अलबत्ता बहर राइक जे अंदरि आहे त इहो मशहूर ऐं मुतारिफ़ तरीक़े जे ख़िलाफ़ वर्ज़ी आहे। इन जे करे चार रकातूं हिकिड़े सलाम सां पढ़णु मकरूह तंज़ीही आहे।